अइया सुनत हस नोनी? हाँ दीदी। जाना दाई, भांटो मन तो आए कथे। हाँ। अउ अंदर के भीतरी में बैठे कथे रे। चल दीदी, चल। बाहर के बैठे। पाँव परत भांटो, पाँव परत। खुश रहो, खुश रहो। पाँव परत हों भांटो। खुश रहो। नूना चाटो का। दीदी। का होगे ते दाई? भांटो देखा, आज तो भार मुसमुसात हे भाई। आज तो अब्बड़ मुसमुसात हे, सारी मन ला देख के। हाँ, बने पिचको ओकर गाल ला। गौ भजिया बराबर लुस लुस। मोरो दिमाग खराब होगे। महूँ आई का गाल ला पिचक दव का रे। ओए! काय? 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 काय के नहीं आई? काबर पिचकत हो? तोला का काय के? ये मन कइसे चाबे असन करथे रे? मैं अकेला आदमी, ये मन दू झन हे। ओए! ढंग से बात करो, मैं बता। तेरा ढंग से बात कर। ए, मोटर रे। आई। ये बतात हों ते हिसाब तेरा। ए, आई। आई। का बोला वो? अरे, माँ कसम रे, अघवात धके आय नहीं रे। तुमन देखे हो ना, अब मोर दिमाग खराब होत हे। अब जब मोर दिमाग खराब होत हे, ते देखबे का होही तेला। आई, ते काज करबे कि नहीं आई? काज करबे? काय? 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 एमन चाबे असन करत। ए, चाबे असन करत। दुधा हो रे, दुधा धकिया हे। माँ कसम, दूरिहा में रहो। आई, काबर दूरिहा में रहो? काबर? छत्तीसगढ़ में कोरोना झपा। तो कोरोना, कोरोना। 2 गज दूरी। मास्क है जरूरी। क्या कहीं क्या बेटा? अब मैं दिमाग मोर, अब देखबे, ये मन सोचत हे, रेगड़ा ने के कहीं चीज करी कही के। आई? हैं? अब तेरा मतलब मैं बताता हूँ। ये काज करी के मैं भटक लिए। देखा जाएगा क्या होगा। अच्छा मजा इस पटके में रे। अरे नोनी, देख ना दई, मोला तो धरिस हे, अउ या कर पटक दिस मैं, जाट टूरी ला अच्छा डेनियात हों। ओए! देखबे तैनी बछरू असन हे, धर के फेंकहूँ, अत्ते कर देही। बोला फेंक बे। तोला बोला। धर तो टूरी। ए दाई, ए दाई, ए दाई, ए मिले माई, अंधे को दो चार पैसा देहू दाई ददा हो। ए परमिला, तोर माटी कबे लागे ते में? काय हे? तुमन कोन हो? देखो ना। मैं हाँ। हाँ? ये ह मोर भाई हे। ओ, हमर भाटो हे। काय हे? काय आय ये? आई? कइसे करथे ते में? ए, ए, काय टूरी, का हो गया? ये ले, तोला कइसे हे? ए, काय? ये पिरावत हे वो। कइसे लागत हे? अरे टूरी। बैंडेड ला लगाहूँ। अरे टूरी, सुना। जानथस या? हाँ दीदी। कका कहत रहिस हे कि हरे, वइसन में समधी रागी हे, दिमाग के कम हे। सुन ना दीदी। काय? लेड़गा पगला असन हे कहत हे। दुरिहा। हाँ, लेड़गा पगला कहत हे। हाँ, काबर कहत बता रे? एला बोल दे। तेकर सेती लेड़गा हे कहत हे। मुर्गा ला ढाकना रे, एक का दिमाग नहीं हे भाई। अतिक जन बाढ़ हे। त ओला गुस्सा छोड़ ना। छोड़ हटा। तुमन समधिन हो का या? आई, उहीच गोठ ला महूँ गोठियात रहेंव ना या। हाँ दीदी। हाँ, तेरे बैरंग हो। उही ला घाट नहीं बतातिस यार, समधिन अन कहिके। चलो, जोहारे लागे, लाइन में रहो। जोहार ले। बहिनी जोहार ले। हमर एको झन बहिनी नहीं हे। अइसे करथे समधी, पाँव परत हों समधी महाराज, साहेब बंदगी साहेब। ए, मस्तु, तथास्तु, जय हो, आगू पीछू, कहीं। तोला लाज नहीं लागे तनी। चल। वइसन नहीं कहा समधी। चल झुनिया, देखा। पाँव परत हों। ये का रे? ये कथे के मड़ाव कहिथे। पाँव परत हों समधी, साहेब बंदगी कथे वो। ए मस्तु, तथास्तु, सौभाग्यवती भव, जोड़ा जोड़ा गुड्डू हो। अई सुनत हस समधी? ए, ए। काय या? मजा आत रहिस यार। आई। समधी, समधी में अतना तो मजा हे। त काला कहत रहिस ते मिताई? मैं हाँ, अइसे कहत रहेंव समधी। काय या? त तोर का नाम हे? ये दई, ते मोर नाम ला पूछे समधी? हाँ, हाँ। मोर नाम तो पारो हे ते में समधी। अच्छा नाम हे समधिन के। काय? पारो। का होगे समधी? छे ठन पारो। एला, पत्ती नहीं लागे ते में वो समधी ला। अउ, ए समधी। का होगे समधी? अउ तोर का नाम हे? अई मोर नाम ला पूछे समधी? हाँ। मोर नाम तो कमला हरे समधी। अच्छा नाम हे रे कमला। का होगे समधी? डौका कबे हमला। अई ये सुनत हस समधी? काय? ए अतिक झन बहिनी मन बइठे ना, हाँ। त उमन जानतेच हे, अउ अतिक झन ए भइया मन बइठे ना, हाँ। त उमन जानत हे, समधी सजन में अतिक मजाक होते रथे तेला। अबे आओ, इतना मजाक होता है, चलता है। त मैं अइसे कहत रहेंव समधी। कइसे? चल ना भीतरी डहान कहत रहेंव समधी। हाँ? तैं हा भीतरी डहान चल ना समधी। भीतरी डहान लेगहूँ। तैं हा। तुमन मोला दूनों झन संघरा लेगहू या? तैं हा। काबर या? काबर या कि कथस? हाँ। ये दे लोहारा के मड़ई होइसे ना? त हमन हा तुंहर मन बर एक ले सेक नाश्ता लाहन समधी। नाश्ता हे? का का हे नाश्ता में? अब नाश्ता में आजकल का रथे ते में छोटी आतिया। हाँ। समोसा, बड़ा, बड़ा, मिर्चा भजिया, मिर्चा भजिया, अउ आलू भजिया, आलू भजिया, मुठिया भजिया, अउ खपुरी भजिया। अउ सुनत हस, अउ सुनत हस समधी, फल में घलो का न मन एक ले सेक नया। हाँ। तुमला सगात किस नहीं, हाँ। त बड़े बड़े अनार, अनार, सेव, सीताफल, हाँ, वहू लान, हाँ। फेर मुसब्बी, जामफल। 60 रुपया ले बड़े बड़े केरा लान। केरा। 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 हम नहीं खात केरा ला। काबर या? बने हवे समधी, बड़े बड़े केरा हे वो। इही खात बड़े बड़े केरा। ए। या मोट मोट केरा। ते नहीं खात ते में आई। आई। देखबे बहिनी, लोहारा में काली भात खाय ल गे रहेन नहीं, 60 रुपया के बड़े बड़े केरा लिए, दर्जन ल लिस हे, अउ चार ठन ल एक अइसा चार ठन ल उठली हे। वाह, वो ओकर साइज ह कमजोर। हाँ, 30 रुपया ला ते अउ ले रे, पीला खास ना। अतका जन जन रहिस। हाँ, अतका जन रहिस होही। ओ चार ठन ला दी दीदी, इही खाइस हे, मैं नी खाय दई केरा मेरा ला। का? भगवान कसम ते पूरा मोठ वाला खा ले। चल भीतरी। अउ सब बढ़िया बढ़िया बेटा? हाँ बाबूजी, सब बढ़िया बढ़िया गा। कइसे आना होइस गा? बाबूजी। हाँ। आप मन चिट्ठी भेजे रहे हो का? हाँ, मैं चिट्ठी भेजे रहे हूँ। अइसे तो ड्यूटी से मैं घर में आ हूँ। हाँ। त माँ ह कथे, तोर ससुराल के चिट्ठी आहे बेटा। हाँ, हाँ। जा महूँ ला लेवा के ला लूँ किसे। हाँ। तो ओकरे हिसाब से तोर बेटी ला लेवा के लेगे बर आहूँ बाबूजी। ले ठीक हे बेटा। बाबूजी, बिदाई एकदम जल्दी करहूँ गा। हाँ। काबर कि महूँ सर्विस वाला आदमी बाबूजी। ले ठीक हे बेटा, मैं जल्दी विदा कर देथों ना। हाँ ठीक हे बाबूजी। ए सुशीला। का होगे बाबूजी? सगा मन आज अइसे बेटा, अउ आजे बिदा मांगत हे सुशीला। कब तक से ते मोर कोरा म रहे बेटा, आखिर एक दिन वो घर में तोला जाए लगही सुशीला। बाबूजी। हाँ बेटा। आज मोर माँ होतिस, ते मोर 16 सिंगार करके मोर बिदा ला करतिस गा। आज मैं तोला माँ कहों बाबूजी। दोनों के मया मोला तोरे से मिले हे बाबूजी। मोला सगा बना दिए बाबूजी। मोला सगा बना दिए बाबूजी। ये तो हर माँ बाप के फर्ज हे सुशीला। एक दिन वो घर में तोला जाए लगही सुशीला। कब तक से ते मोला साथ दे? मैं कइसे रहूं बाबूजी? आज के दिन मा तोर दाई रतिस बेटी, अउ करतिस 16 श्रृंगार। पारा परोस ला बुला के मोर बहिनी, अउ भेजतिस तोला ससुराल। अउ भेजतिस तोला ससुराल। जा मोर दुलौरी बेटी, जा ससुराल। जा मोर दुलौरी बेटी, जा ससुराल। झन रो सुशीला, झन रो बेटा। देख सुशीला, जाए बर तो जात हस बेटा, ते वो घर ले मरे निकलबे सुशीला, जियत झन निकलबे बेटा। ए तोर गरीब अभागा बाप के ते लाज ल रख देबे सुशीला। ज्यादा चिंता फिकर झन कर बेटा। मैं दू चार दिन कटे बारा तोला जरूर देखे ल आहूं सुशीला। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहो बेटा, खुशी रहो ना। जाओ नोनी हो, पहुंचा दो ना। सुनत हस बहिनी, हमन बेटी बाई मन ना, सब्बो बहिनी मन पराय धन अन या। एक दिन मइके ल छोड़ के ना, ससुराल जाए बर लगथे ना बहिनी, वो आज इही दिन हरे या। सुनत हस बहिनी, जतिक दूर ले जाबे ना, ओतिक दूर ले मया बाढ़थे कथे या, एक कनी कर रहे रहा। ये सुनत हस गा? हाँ, का होगे? दीदी हा बने सीखे पढ़े नइ हे, देख सुन के चला लेबे गा। अइसे तोर दीदी हा कोई काम बुता नइ सीखे होही, तो घर में माँ हाबे, माँ सिखा दिही वो। सुनत हस गा? हाँ। ए दे नोनी के 10 तारीख के बिदा होवइया हे, त मैं अइसे कहत रहेंव, दीदी ला एक दिन बर लातेस त बनतिस धुन नइ बनतिस, कहत रहेंव भाटो। 10 तारीख के बिदा होय हे? हाँ। ते कोन गांव जात हे वो? आई, ये दे झलमला में जात हे गा। झलमला में जात ना? हाँ। त ले चल, ठीक हे, हमन दोनों झन साथ में आ जाबो। आ जाओ ना। हाँ। ले पाँव परत हों। हाँ, ले, खुश रहो। ले पाँव खुश रहो, खुश रहो। आ ये समधी। काय? ते कइसे बेग ला धरे बहिनी, मार बोक करे खड़े हो। काय की कथे ले? सुन ना दीदी, मैं कहत रहे हूँ, घर डहर बूता हे, कर मैं जल्दी पाँव पर लगी करके जात हूँ ना। जल्दी पर लेता यार। ले पाँव परत हों गा। खुशी रह। ले, जात हूँ, बाय। बाय, टाटा। बाय बाय। समधिन जात हस या? फेर तो का खा गे हो? I love you. चल रहा। त मैं अइसे कहत रहे समधी। कइसे? ए बेग में दीदी के सब सामान हे। हाँ। आजकल के जुग जमाना ठीक नहीं हे। बने देख सुन के तेला लेगबे कहिके चेतात हों समधी तोला। या, ये हा बढ़िया चेतात हे मोला। दया। उही बात ल मैं एला कहूँ कहत रहे हूँ। काला ते में दई? ते हा ये बेग ला पकड़ अउ चल, तोर दीदी ला मनाई चल हमर घर। आई? चल ना समधिन, दू रात रहबे तहन ला दूँ। आई। ये देखे आई। सुना त समधी, हाँ। मैं जाए बर तुंहर घर चार रात बर चल देतेंव। अउ ते जानत हस समधी, एकर सेती नी जात हों तेला। कइसे? 5 साल हो गे मोर शादी होय। हाँ। अउ 5 साल में बने भगवान ह दू झन गुड्डू गुड्डू दे हे। एक झन ह 2 साल के, एक झन अभी दुएच महीना के बे समधी। हाँ। अउ ते जानत हस यार, जाड़ सीत ला नहीं। हाँ। त देख मोर गला नाड़ी कइसे बइठ गे तेला। हाँ। त मैं अइसे कहत रहेंव समधी, कइसे? नानचक लइका ल धर के जाहूँ, त मोला घर के मन बने कहिथे मिया। नहीं कहा। गर्मी लगही नहीं, हाँ। बिना बलाए एक हफ्ता बर सगाहूँ समधी तुंहर घर। तोर वहाँ दू झन लइका हे। दया। गई रे। आई। मैं चुकुल गयो रे। आई। ले पाँव परत हों समधी। मैं का करत हों? आई। अबे हमरो घर कहत रहेंव यार। ओ, घुरियारत हे। हैं? मैं इकर घर जाहूँ, तहन तोर दूनों ठन लइका ल मोल धराबे। आई। मोला वो दूसरा के लइका बियापथे। आई, ले जात हँव समधी। टाटा। बाय बाय। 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 समधी। चल। अरे भाई, चल घर जाबो करे। चल तब। ससुराल जाबे गोरी वो, आगे रे भैया, ससुराल जाबे, ससुराल जाबे गोरी वो, आगे रे भैया, ससुराल जाबे। अइसन संग साथी, अइसन संग साथी, कहाँ पाबे वो, कहाँ पाबे ना। ससुराल जाबे गोरी वो, आगे रे भैया, ससुराल जाबे, ससुराल जाबे गोरी वो, आगे रे भैया, ससुराल जाबे, ससुराल जाबे गोरी वो, आगे रे भैया, ससुराल जाबे। गाँव भर के दीदी मन ला नेवता देत हों या। आज हमार बेटा हा हमर बहू लेवा के लानत रोगी हो, खाए पिए फुल व्यवस्था। तहु मन आहू गा भैया हो, सब व्यवस्था अइसे चेपटी कथे का वो, हाँ वइसने के व्यवस्था। तहु मन आहू टुरी वो, तोर भौजी देखे ना। एको झन मत पतियाहू ना, एको झन ला विश्वास नहीं करना हे एकर बात ला। काबर बताओं, इही हरे कलेक्टर साहब के मम्मी। ये हे ना, 3 दिन होहे, 3 दिन। पगली हो गे, पगली। कोन ह पगली हो हे रे? फोर गली में निकलथे, जसने पाथे तसने बफावथे। हैया, हैया, अइसे कहे बफलत रथे। अब ये दे भौजी ला लेवा के लाने हन, भौजी राखही घर ला, अउ दाई ला ना, वहाँ फुकवाल लेगबो। कहाँ बताओं? वहाँ कुरुद के मीरा दतार में। एकर बर एक ठन छल्ला बंधवाना हे, वहाँ नंगारा बाजही से। कहानी झुकनी। आज दुनिया भर के कोट गड़ाइन वो, नहीं देखत हस? गांव में नवा नवा बहू बेटी आथे बहिनी हो, गांव भर के दीदी मन ला बहू देखे बर बलाथे, अउ एकर गोठ ला देख, कइसे लबर लबर गोठियाथे। कइसे नहीं कही? इहाँ के मई लोगन मन के आदत ला कुछ जानथस? कइसे रे? आजकल के जमाना खराब हे दाई। हाँ? कई झन मई लोगन मन सीखे पढ़े रथे। काला रे? टोनही सोधे, ओकर तीर में कोई नहीं ओधे। हम ह इहाँ दीदी मन के आदत ला बने जानत हन, तब्बे बहू देखे बर बलात हन गा। नहीं जानत दाई, बला ले, बला ले, दू चार झन मई लोगन ला बला, जे सीखे पढ़े रही नहीं, ते अइसे डेरी गोड़ ले धुर्रा ल उठाही, अउ तोर बहू पर मंतर लगाही, 3 दिन होही तोर बहू भगा जाही, दांत ला निपोर देबे। अरे, मार बड़ अक्कल वाले हरे टुरा, तइसे लबर लबर मार जीभ ला निकाल के गड़ेला ह गोठियात हे, पाँव के नप्पर लगी के देखत हस। अरे हो रे। बेटा, खुशी रह गा। पाँव परत हँव माँ। खुशी रह गा। अउ कस रे पन्नालाल, काय? दुए झन दिखथो, अउ बहू कहाँ हे रे? भौजी हा? हाँ। यहाँ बैग में खुसरे हे। मोला कथे जाड़ लागत बाबू कि। हाँ। मैं कहे ये बैग में खुसर जा भौजी, गंधियाही। 3 घंटा होगे भौजी बिचारी जाड़ सीत में माटी माढ़े। सुंदर अकन लोटा म पानी धर के जाते, आदर सम्मान के साथ भीतराते। सियान हो के लइका हो। ए बेटी पानी हो। पाँव परत हँव माँ। खुशी रह दाई, खुशी रह। आ भीतरी जा हो। चल। ए, माँ। का होगे गा? अइसे तो हमर ससुर जी हा हाँ। बिदाई ल एकदम जल्दी कर दिस वो। हाँ गा। अब मोला लगत हे जोर से भूख। हाँ। जा न तोर बहू ल कहिके खाना बनवा देतेस का माँ। अई, अतका दिन ले तोला ताते तात रांध के खवाहूँ ओमेश्वर। अब बहू आगे त बहू ल नइ कहितेस गा। मोला लाज लागथे ना माँ। हई, के दिन ले लजाबे अउ के दिन ले शरमाबे गा। हई, सुंदर बहू पूछतेस, का नाम हे, का पढ़ेस, का लिखेस कहिके। इही तो बबा जात मन के माई लोगिन मन सन गोठिया ओखी रे। त जाओ त माँ। जा ना गा। ले चल ठीक हे। हाँ। ए, सुनत हस जी? का होगे जी? वइसे तोर नाम का हे? मोर नाम? मोर नाम तो सुशीला हे। सुशीला, वइसे पढ़ाई कहाँ तक करे हस? मैं 12वीं क्लास तक पढ़ी हूँ। लड़की 12वीं पढ़े हे, मतलब बिल्कुल समझदार हे यार। देख सुशीला, अगर कोई भी लड़की ह मइके ले छोड़ के ससुराल में आथे, त ससुराल वाला सोचथे कि हमर घर म बहू नहीं, बल्कि लक्ष्मी सती सावित्री आहे कथे सुशीला। उही लक्ष्मी सती सावित्री के भांति एक घर ल चला लेबे। अउ आज तक तो एक घर के जतना जिम्मेदारी रहिसे, ओ तो मोर माँ के कंधा म रहिसे, लेकिन आज मोर माँ के कंधा से उतार के आज तोर कंधा म डालत हँव सुशीला। अउ मोर माँ ला कोई प्रकार के दुख तकलीफ मोर मत देबे सुशीला। तुमन चिंता मत करो जी, मैं शिकायत के कोई मौका नहीं दूँ। ठीक हे सुशीला, ते घर में खाना बना के रखबे, मैं गजेंद्र भैया के डहर ले बइठ के आत हँव ना। जल्दी आहू ना। हाँ जी। ओकर ले तो बर होके बिहाव होगे, घर बनाबो केहे रेहेन, घर के घलो पूजा पाठ करवा डरेन, फेर हमर बहिनी के बात ला का बताओं यार। अइसने डरी टुरी हा, 4 दिन के 4 दिन, 8 दिन के 8 दिन, कहीं मांगे कोखी आते रहय। बइठ के बड़े दोनों बहिनी गोठियाते रहन। 3 महीना होगे, 3 महीना। टुरी हा मुंह तक ला नहीं देखाय वो। आज दोनों बहिनी मन भर के सुख दुख ला गोठियाबो कहिके अब्बड़ सुतलावत हे। कोन जाने टुरी कते डहन आथे, कते डहन जाथे, भगवान जाने। नैन चला हलावत, नैन चलावत, नैन हलावत, बात बता कस करिया। गोरी तोर लचके कमरिया, गोरी तोर लचके कमरिया, गोरी तोर लचके कमरिया, गोरी तोर लचके कमरिया। नैन चलावत, नैन हलावत, नैन चलावत, नैन हलावत, बात बता कस करिया। गोरी तोर लचके कमरिया, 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 गोरी तोर लचके कमरिया। चल आज पानी पाना जाहूँ वो दीदी घर मा, सोसन भले बैठ के हूँ बहनी हो। अई नहीं हवस का फूलमती दीदी घर में वो? हई, बसंती के आरो मिलत तइसे लागथे टुरी के। चल तो मुहाटी डाहन जांव। अई बसंती ते। ए दीदी। हाय, अब्बड़ दिन में आस रोगी, तोरेच बारे में दीदी मन करा भी गोठियात रहिहंव। ले वो मोर गुंडी करे लागे दीदी। अतक पानी में घलो पानी आही। का करबे दीदी, घर के उधर करे लागथे बहिनी। लागथे आप, ले दई। ले वो नहीं लागे। भाई के महीना हो गे थी? अई, आठवां महीना चलत दीदी। हाय, आठवां में यहाँ हाल हे त नौवां 10वां में का होही या? सोनोग्राफी में जुड़वा कहिके बताइस हे दीदी। ले बढ़िया के बात हे बहिनी, ले कहीं नहीं होया। का सब बने बने दीदी? ये तई बने बने बात ला मैं का बताऊं बसंती? हाँ? जब ले मोर बहू आए तब ले ऐसे बाहर के नहीं बैठी चुई। हाँ। सुनत हस दीदी? काया? नवा नवा में चार दिन सब घर के बहू बेटी बने रथे या। ये तई मोर बहू बहू नोहे वो, साक्षात लक्ष्मी हे। काय बसंती? तेहा अइसे करबे। कइसे आ? सात ठन लुगरा के नहीं, एक ठन गुड़ी बना लेबे। आई। हैं, ओला बोही लेबे। हाँ। अउ ओकर ऊपर में तोर बहू ल घलो बैठा लेबे। अउ मार गाँव भर में झम, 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 झम बोले। ले, एकर मुर्दा रेंगा घुरघुरी ला बने सुनी लगा के सुख दुख ला गोठियाबो कहिके बने सुरता करके बलाहूं। ते देखत हस, ये हा मिर्चा खाए बरोबर कइसे उगलत तेला रहा, एकर मजा ल मैं बतात हूँ। अई सुनत हस या बसंती? का होगे दीदी, का होगे? सुनत हस बहिनी? हाँ। सास के बहू तहू हरस, सास के बहू महू हरों या। हाँ। मोर जमाना में अइसन नवा नवा नेंग जोग नी रिहिसे। ते नवा नवा जमाना के बहू बेटी हरस, त तोर सास उसने सात ठन लुगरा के गुड़ी बनाई होही, अउ मार धनोरा बस्ती भर ल मार झम, झम, झम। अउ धनोरा के दाई मन, धनोरा के भैया मन, धनोरा के नान नान बाल गोपाल मन, दू दू चार चार पैसा चघौतरी दिस होही, त तरिया पार में महादेव मंदिर बने ते चिन्हा टुई। ए, कइसे अंजरिया सन गोठियात हस या? हई, हई, मैं गोठियात हों ते अंजरिया कने लागत हे। बने गोठियात हों ते बने तोर मुर्दा रेंगा। तोरे मुर्दा रेंगा, समझे? हरे तोरा बिलाई हरामजादी। समझे? झगड़ा करे बर बुलाए, बैठे ल बुलाए हस या? हाँ, तो चलो बैठे ल बुलाओ तो इसे। हाँ। लड़ी की बुलाओ। अबे, अबे, चलवंती चाल वाली। आई, आई, हमर का चाल ला जानत हस। हमर का चाल ला जानत हस। हमर का चाल ला जानत हस। देखा तो तोर चाल ला। पहले नहीं बता रहा हूँ, गाँव भर बस्ती भर बताऊँ तोर चाल ला। बता दे, बता दे, बता दे। हाँ, पागल करत हवे। आई, आई, आई। देखत हस दाई, हैं? डौका धर के भागे रहिसे। हरामजादी, शरम नहीं आए। मार फरा सन नाक ल उचकर के रेंगथे, मार देख चढ़िया सन खोपा करके किंजरथे। लाज नहीं लगे हरामजादी ला। अब गोठ म कबे मार सरग ल छूथे। ओकर मुर्दा रेंगा तेला फरही आ। काला फरही हो, काला फरही। आई, कत्ते ह डौका धर के गेरी तेरा गाँव मन जानथे। हाँ। ते ह कांकेर में कुंवारी पेट में लइका होय। तोर मुर्दा रेंगे, हरामजादी। भुरभुरी चोटी। पट ले मरबे। अभी क्या करते? आज मोर लइका कहीं होइस नहीं। काली तो का हाल ला करहूँ देख लेबे ते हा। हाँ। करेंगे ते। तो खटिया हरे इनका किस भुरभुरी चोटी। तोरे, तोरे दिन भर में पूरी हरामजादी। अक्खन टोनी अक्खन सोदे। किस भी ना अपन सास लली जैसुआ। हाँ। देखा था दई, मोला टोनी ये सोधे कहा थे। ओ हरामजादी 5 बजे नहीं, 7 के बजे तो हरामजादी चूहा घूमे हम। ए टुरी बिना मोर पेट के पानी नी डोले बहिनी हो। ए कइसनो करके, अई, ते दे दे रहा ले झर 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 करत हई, ये रहा झर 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 करत ही। देखो हरामजादी चलवा। कोन जन कते रहन बैठे थी। आई बसंती, आ बहिनी कहीं नहीं कहा यहाँ। टांगिया काट के बस्ता सुधारत देखा था दीदी मोला। आना टुरी कहीं चिनी कहा यहाँ। बने सुंदर अकले बैठे ल बुला रिस का। ये देख देखा था तो चुंदियाक मारिस का। अइसने करथो सगा सोदर बुला तुमन घलो। ले आना वो। जा तो कर मजा ल बतात हूँ अब। कहाँ लगे बसंती हो? हाँ, बनत करके बिगड़ैया। अउ बिगड़त घर के बनइया। मैं घलो गाँव भर के कोतवालिन होथंव, अइसे वइसे घराना के नइ हों। चार दिन होय बहू लाय, बहू के गुन ला गात हे। आज एकर घर ला नइ तोड़वायों, एकर बहू ला घर ले निकलवायों नहीं, तो मोरो नाम बसंती नहीं वो। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।